नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा स्वागत ऐ। खट्टियां मिट्ठियां दे स्पैशल एपिसोड च अज्ज असें इक स्पैशल पर्सनैलिटी गी अपने कन्नै जोड़े दा ऐ, जि'नें गी कल परसों बड़ा बड्डा इक सम्मानित कीता गेआ, बड़ा बड्डा इनाम मिलेआ जि'नेंगी बाल साहित्य पुरस्कार कन्नै। ते ओह् वैसे बी साढ़ी जम्मू दी शान न, बड़े बड़े फिल्में च बी और रेडियो च, टीवी सीरियल च बड़ी बड़ी अच्छी उं'दियां जेह्ड़ियां कलाकारी ऐ, यानी कि ओह् बड़े अच्छा लिखदे न। राजेश्वर सिंह राजू, उं'दी कलाकारी अखबारें दे माध्यम कन्नै, अखबारें च बी बड़ा शैल लिखदे हे। ते उ'आं वैसे ओह् बैंक बिच कर्मचारी बी हैन। इ'नें सारियां थमां बेह्ले होइयै ओह् एह् कताबां लिखदे न, जिं'दे च उ'नेंगी बड़ी बड्डी इनामें कन्नै बी नवाजेआ जंदा ऐ। ते अस अज्ज गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों राजेश्वर सिंह राजू जी, तुसें गी मतियां मतियां मुबारखां। बड़ा बड़ा धन्नवाद शम्मी जी, गुलिस्तान चैनल दा बी बड़ा बड़ा धन्नवाद। की जे एह् जेह्ड़ा क्षण होंदा ऐ, जेह्ड़ा समें होंदा ऐ, एह् बड़ी मेह्नत कन्नै, बड़ी स्ट्रगल करने बाद गै हासल होंदा। पर इक डुग्गर वासी दे होने दे नाते, की जे अस बी डुग्गर वासी आं, ते तुसें डुग्गर वासी होने दे नाते बड़ी बड्डी ख्याति हासल कीती और बड़ा बड्डा इक इनाम होंदा ऐ। इनाम ते किश नाम कन्नै बी जुड़ी जाए ते ओह् बी बड़ी बड्डी गल्ल होंदी ऐ, पर फ्ही बी तुसें गी पैह्ला नाम निं ऐ, तुसें बड़ी बारी इनाम थ्होए न। ते राजेश्वर जी, एह् साढ़े दर्शकें कन्नै इक, क्योंकि खट्टियां मिट्ठियां गल्लां बी होंदियां, किश गल्लां खट्टियां, किश गल्लां मिट्ठियां, यानी कि तुस अपनियां किश गल्लां सनाओ, किश साढ़ियां सुनो। ते सभनें तो पैह्ले एह् ऐ कि एह् कि'यां गल्लबात बनी, केह्ड़ी कताब उप्पर तुसें गी एह् इनाम थ्होआ, यानी कि पुरस्कार थ्होआ, तुसें गी सम्मानित कीता गेआ, साढ़े दर्शकें कन्नै शेयर करो। एह् शम्मी जी, 2017 च मेरी कताब आई सिक्ख मत। में बड़ी देर दा सोचा करदा हा कि बाकी क्हानी लिखदा हा ते बाल साहित्य पर बी किश लिखां। में शुरुआत च दो चार क्हानी लिखियां, लेकिन मिगी लग्गेआ कि बाल साहित्य आस्तै बाल मन गी पन्छानना बड़ा जरूरी ऐ। इस आस्तै बच्चें आस्तै जेह्ड़ी कताब लिखनी ना, ओह् मती औखी होंदी ऐ, की जे तुसें बच्चें कन्नै कनैक्ट करना होंदा। फ्ही में सोचेआ कि केह्ड़ा कोई माध्यम अपनाया जा कि जेह्ड़ा फ्ही डोगरी साहित्य च ऐसा कदें होए दा निं होऐ, थोह्ड़ा एक्सपेरिमेंट कीता जा। बाल साहित्य आमतौर पर जिसलै लोक पढ़दे न, अस सुनने आं कि उ'ऐ दादी दी क्हानियां, नानी दी क्हानियां। अजकल न्यूक्लियर फैमिलीज न, इस आस्तै ज्वाइंट फैमिलीज ते रेह्दियां निं हैन। फ्ही जेह्ड़ा कम्म दादी जां नानी करदियां हियां, क्या ओह् पेरेंट्स निं करी सकदे? पेरेंट्स दा फर्ज बनदा ना, स्टोरी टैलिंग दे माध्यम कन्नै बच्चें गी मारल वैल्यूज देनी, पेरेंट्स दा फर्ज बनदा ऐ अज्ज दे दौर च। में तुसें जेह्ड़े एह्दे बारे च इक किस्सा सनाने दी कोशिश करगा कि जिस बेल्लै में मुंबई च पोस्टेड हा, बच्चे छोटे हे ते उस बेल्लै में जिसलै बैंक थमां थक्की हारी आंदा हा घर बापस, ते अपनी बेटी गी इ'यां बांह् दे कन्नै स्हारा देइयै लेटी जाना, ते बेटे ने मेरी छाती पर लेटी जाना, बड़ा छोटा हा। ते फ्ही ओह् बच्चे जिद्द, में उ'नेंगी क्हानी सनां, इस आस्तै में फ्ही ओह् गंढदा होंदा हा क्हानियां। फ्ही में जिसलै जम्मू आया ते जम्मू फिर असें केई बारी लाइट चली जंदी, तुसें पता ऐ, ते बच्चें लेइयै छत्त पर चली जाना, छत्त पर चंद्रमा सामनै लभदा, फिर चंदा मामा दी क्हानी सनानी, और बक्खरी बक्खरी क्हानी सनानियां। सिक्ख मत च में बच्चें गी क्हानियां सनाई दियां, लेकिन क्हानी च क्हानी ऐ बेसिकली। जेह्ड़ी में क्हानी सना करना, ओह्दे कोला पैह्लें बी इक क्हानी ऐ, बच्चें कन्नै नरेट करना, बच्चें कन्नै गल्लबात करना, नोक झोंक। बेटा छोटा हा, उसी तोतला बनाया, बेटी थोह्ड़ी समझदार बनाई। राजेश्वर जी, तुसें में कट्टना इक, की जे दुनिया दा सब तो बड्डा पोइट मैन होया शेक्सपियर। हां, बिल्कुल, हां। बड़ा बड्डा। पर उ'नें इक कविता, ओह् बी जि'यां तुसें गल्ल करी कि बड़ा कठिन होंदा, बच्चें कन्नै ट्रीटमेंट करना बड़ा कठिन होंदा, कुसै सीरियल बिच, फिल्म बिच, ड्रामे बिच, थिएटर बिच, नुक्कड़ बिच, गाने बिच, फिर बच्चें कन्नै कनैक्टिविटी करनी, बच्चें दी मूवमेंट कन्नै खेढना बड़ा मुश्कल होंदा, ते बच्चें आस्तै लिखना बी बड़ा मुश्कल, की जे आपूं बी बच्चा बनना पौंदा। इ'यां गै शेक्सपियर होरें बी जिसलै कविता, पैह्ली जेह्ड़ी पोइट होई, इ'यां बच्चें गी ओह् ट्यूशन पढ़ांदे हे, सुनने च आया कि ओह् ट्यूशन पढ़ांदे पढ़ांदे जेह्ड़ियां बच्चें दियां हरकतां हियां, बच्चें दियां गल्लां बातां होंदियां निं, इ'यां तोतलियां गल्लां, ओह्दे उप्पर उ'नें रिसर्च कीती, उ'नें ओह्दे उप्पर इक पोइट बनाई दित्ती। ओह् पोइट एड्डी मशहूर होई गेई, ओह्दे बाद फिर ओह् पोइटां लिखदे गे। की जे दिक्खो, उ'ऐ स्हाब तुं'दे कन्नै ऐ, तुसें बी बच्चें कन्नै रेहियै, बच्चें दी एक्टिविटी करियै, जि'यां में इक बड़ी निक्की जेही गल्ल कराना कि साढ़ी गै भैन होंदी ही, मतलब सिस्टर ऐ, ओह् बच्चें गी ट्यूशन पढ़ांदी ही ते ओह् बच्चे गी आखदी ही, "पढ़ो बच्चा, का कबूतर", ते ओह् बच्चा थथलाइयै बोलदा हा, "आ पुत्तर।" ते ओह् जेह्ड़ी एक्टिविटी होंदी ऐ, ते मतलब चेता आई गेआ मिगी तुं'दे कन्नै एह् गल्ल शेयर करदे कि जे गल्लां च गल्लां निकलदियां, ते इस करियै एह् गल्ल आखदे न कि सब तो कठिन होंदा ऐ जेह्ड़ी बच्चें पर किश लिखना जां बच्चें कन्नै कोई बी एक्टिविटी करनी, ते एह् बड़ी मुश्कलातां आइयां होनियां तुसें गी बी, की जे कलमकार ते तुस ऐ हे, ते फ्ही तुसें घमाई घमाई कलम अपना एह् पूरा इंतजाम कीता दा, पूरी कलम दा फायदा लेआ ते लिखी थोड़ी फिर कताब। हां, कताब च कोई 17 क्हानियां न, इक 17 क्हानी लिखदे होए मिगी बालपन च जाना पेआ ते अपना बचपन थोह्ड़ा रिवाइव करना पेआ। ते जेह्ड़े बचपन च मेरे बच्चे एक्टिविटीज करदे, शरारतां, छेड़छाड़, आपस च लड़ाई झगड़े, उ'नेंगी बी रक्खेआ ते कन्नै गै सबक बी दित्ता इक लास्ट च, क्योंकि बच्चें दा जिसलै बी साहित्य लिखना ना, ओह्दे च मॉरल वैल्यू होना बड़ा जरूरी ऐ। तुस बच्चें पर साहित्य इ'यां निं लिखी सकदे कि इ'यां चलदा फिरदा साहित्य लिखेआ ते छोड़ी ओड़ेआ, फिर फायदा निं ऐ। बच्चें गी थोह्ड़ा, बिल्कुल, बच्चें गी थोह्ड़ा इंटरेस्ट क्रिएट करना। ते जिस बेल्लै क्हानी च क्हानी में लिखी ते फ्ही मिगी लगदा कि मते सारे लोकें मिगी सनाया कि बच्चे मुस्कुरांदे न। में आखेआ, ठहाके लगाने दी, गड़ाके मारने दी कोई लोड़ निं ऐ, जेकर बच्चे मुस्कुरांदे ना ते फिर मेरी तपस्या सफल होई गेई। में तुसें इक गल्ल सनाना चाहगा कि मदन लाल पाधा होर बड़ा बड्डा नांऽ ऐ इक डोगरी साहित्य च, शेक्सपियर दे नाटक उ'नें ट्रांसलेट कीते दे। कल मिगी फोन आए दा हा कि ओह् अपने बेटे कोल USA गेदे हे ते अपने कन्नै उं'दी मिसिज मेरी सिक्खमत लेई गेदी ही। तुस लाओ स्हाब, बच्चे USA च पढ़ा करदे न ते सिक्खमत उ'नें उत्थै पढ़ी, उं'दी दादी ने उ'नेंगी सनाई, उ'नें कताब रक्खी लेई। किन्ना प्राउड होंदा अपने आप गी, एह् जेह्ड़े क्षण तुं'दे कन्नै प्राउड होंदा ते कन्नै शेयर करदा ऐ कि डोगरे जेह्ड़े बाहर बैठे दे ना, ओह् बी डोगरी सोचदे न बच्चे। क्या बात। अच्छी चीज लग्गग, भाएं कोई जित्थै बी बैठे दा डोगरा, ओह् डोगरी दी कदर करग। ते डोगरे जित्थै बी हैन, उ'नें डोगरी दी कदर करनी चाहिदी, संस्कृति दी विरासत। और राजेश्वर जी, असें इस गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै आम लोकें गी बड़ी बड़ी दूर तक मिलने दी स्कीमां बनाइयां, कि'यां मिलना, उ'नें कन्नै कनेक्टिविटी रक्खी। और जि'यां अज्ज तुं'दे कन्नै खबरै तुस कुत्थै ओ, कि'यां व्यस्त, बड़े व्यस्त ओ तुस, की जे अज्ज तुं'दी कोई मीटिंग चला दी ही, ओह्दे बिच्चों तुसें समें कड्ढेआ। बेसिकली में सांबे च गड्डी च बैठियै करा ना ते तां गै पसीना बी आ दा बड़ा। बिल्कुल। गड्डी बैठी, गड्डी बहुत बढ़िया। की जे इक डुग्गर आस्तै तुसें गी बड़ा बड्डा सम्मानित थ्होआ, ते इस करियै असें कोशट कीती ऐ कि तुं'दे कन्नै गल्लबात कीती ऐ। अस कोशट करगे कि जे थुआढ़े कोल बी समें दी थोह्ड़ी ओह् ऐ, गल्लां बड़ियां न ते समें घट्ट। अस कोशट करगे कि तुं'दे कन्नै इक मतलब शैल बड्डा इक साक्षात्कार जेह्ड़ा साढ़ा चैनल उप्पर बी चलदा, कम से कम अद्धे घैंटे दा जेह्ड़ा होंदा ऐ, अस ओह् तुसें गी बलाइयै ना ते फ्ही शैल गल्लां ते ओह् कताबां बी तुं'दियां दिखगे, कताबें दे बिच्चा दियां क्हानियां बी सुनगे ते किश खट्टियां मिट्ठियां गल्लां अज्जै दा अस बचाइयै रक्खने आं ते फ्ही जेह्ड़ा अस अगला इ'नें गी क्हानी, इ'नें गी जुबानी साढ़ा इक स्पैशल प्रोग्राम ऐ, ओह्दे च अग्गें तुं'दे कन्नै असें गल्लबात कीती दी ऐ। पर एह् जेह्ड़ा तुसें गी सम्मानत होए ओ तुस, तुसें गी इनाम थ्होआ, एह् बी एडिशन होई जाग इक गल्लबात करदे करदे। ते अस कोशट करगे इ'नें गी क्हानी, इ'नें गी जुबानी च जल्दी शा जल्दी तुसें गी खेजल देगे, तां कि तुस साढ़े कन्नै आओ, मिलो जुलो, की जे थुआढ़े कन्नै असें बी कम्म कीते दा, अस बी अपने आप गी खुशनसीब समझने आं कि तुं'दे कन्नै असें बी किश पल गुजारने दा मौका मिलेआ। कि thank U, धन्यवाद राजेश्वर सिंह राजू जी, तुस साढ़े कन्नै जुड़े। Thank U, thank U, धन्यवाद। बहुत बहुत शुक्रिया गुलिस्तान चैनल दा बी, मता मता शुक्रिया ते तुं'दा बी। गुलिस्तान डोगरी चैनल आखना निं भुल्लेओ। गुलिस्तान डोगरी चैनल दा मता मता शुक्रिया ते तुं'दा बी। Thank U, thank U, thank U, धन्यवाद, धन्यवाद। एह् हे राजेश्वर सिंह राजू होर, जेह्ड़े साढ़े जम्मू दी आन बान शान, की जे एह् बड़े बड़े शैल लेख लिखदे न। ते अस कोशट करगे इं'दे कन्नै इक बड्डा साक्षात्कार करगे, कम से कम जेह्ड़ा साढ़ा 22-23 मिंट दा होंदा, इ'नेंगी क्हानी, इ'नेंगी जुबानी बिच इ'नेंगी अस खेजल देगे, ते जल्दी शा जल्दी गै करगे, की जे एह् फिर बेहा कम्म होई जाग ते फिर कम्म ठीक निं ऐ। इस करियै अज्जा दे खट्टियां मिट्ठियां गल्लां च मिगी इजाजत देओ। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत। जै डुग्गर।